राजकुमारी सिंह जिंदाबाद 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 विनोद कुमार सिंह जिंदाबाद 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 राजकुमारी सिंह जिंदाबाद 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 गड़हनी प्रखंड के जनता जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। और जीवा हमार बाकी मर्जी बराउर ना चुनम निमन नु तो फिर से चुना जाई है बाबू, फिर से चुना जी है बाबू। गड़हनी प्रखंड में भइल बहाला राजकुमारी के चर्चा सुनाला। गड़हनी प्रखंड में भइल बहाला राजकुमारी के चर्चा सुनाला। इहे बतिया के लहर उठावे के बा, उठावे के बा। राजकुमारी सिंह के जितावे के बा, जिला परिषद के बनावे के बा। राजकुमारी सिंह के अब की जितावे के बा, जिला परिषद से विजयी बनावे के बा। बढ़ते रहेंगे ये कदम, ना कभी आराम करेंगे। जनता के सेवा में सुबह हो शाम करेंगे, ये वादा करते हैं। गड़हनी प्रखंड क्षेत्र संख्या 9 के जनता से दिखावा नहीं, काम करते रहेंगे। के साथी हो जानेला समाज जी, क्षेत्र संख्या 9 में कोई विकास जी, कोई विकास जी। मानी जा बातीन करिए भैया, राजकुमारी सी पड़त बाहरी पैया। बहकावा में न केहू के आवे के बा, आवे के बा, आवे के बा। क्षेत्र संख्या 9 के चमकावे के बा, अब की जिला परिषद से जीतावे के बा। अब की विजयी के माला पहिरावे के बा, जिला परिषद से विजयी बनावे के बा। चलेली कदम से कदम मिला के, जनता के हर कहल होई। अब केहुओ से न छल होई, ई वादा करतनी कि हमेशा काम जैसे भइल बा वैसे होत रही, ना केहुओ से छल होई। सुंदर सहज सरल व्यवहार है, सब लोग जानता तेरा अच्छा विचार है। इहे जनता से विनती बयाज जी, जिला परिषद के सर पे सोह भेता जी। प्रिंस राजा के बात ना भुलावे के बा, भुलावे के बा। राजकुमारी सिंह के जितावे के बा, जिला परिषद से विजयी बनावे के बा। विजयी के माला पहिरावे के बा, जिला परिषद से विजयी बनावे के बा।